जय धर्मे इन्ना कोयनारा लोहरा टोली लपुंग रांची की धरती नु इन्ना झंडा गड़ी बरसकादम पिंकी धर्म आयोग ने और विनीता धर्म आयोग ही संगे संगे इन्ना इसन मतलब धर्म के प्रति सदे झंडा का राचा, लेकिन हमारे सरना झंडा ईद मला की बराबर मला बराबर रही से चलते सन इन्ने बरस खचा सादा झंडा नहीं बहुत तुलंत पूजन वाले, लेकिन सुख शांति मन खरत बहुत अतर अतर भटकाव के बाद निर्णय उच्चर की एमागे मतलब सरना झंडन इजतोम और सेवा पूजन नो भले सुख शांति खकरो बाहर की। तो नींद तो बताओ आप मैया, तो नाम दे के। मोर नाम के संचरिया राइन। हम पहले से सेवा कर ली, हमके कहियो शांत सुखी नहीं मिलक, हम बहुत भटक ली। हम अब के छोड़ दिली ऐसे, हम ऐसे हम सरना झंडी चढ़ाए दिली। हमके भरपूर पूर्ति होना चाहिए, सुख शांति मिलना चाहिए, घर ने दुआर ने बल ने पुत्रा ने आन ने धान ने संपाति संपत ने घर ने दुआर ने कोई दिक्कत हला धक्का कहीं से हवा बस्ता कुछ नहीं होना चाहिए। पहले तो पुखा में नहीं बनलक, सदा झंडी दिली तो सदा में नहीं बनलक, तो यदि आई भी सरना थी करत थी यदि सुख शांति से रखबे बढ़िया से। हाँ तो जैसा जैसा नियमन के बताला वैसा वैसा नियमन कर ला, लेकिन सुख शांति नहीं मिलक। और ये मैंने बढ़िया से खाना हमने ये मन घर में बढ़िया से पूजा कर ली, चूल्हा भी पूजा कर ली सहज भाव से प्राकृतिक के स्वभाव के अनुसार। और खान हमने झंडा गाड़ी करे जाती तो तुहनी को भी इसी तरह से धर्म कर्म करे ले हमने के सबके मेहनत करे को। जय धर्म जय चाला चला हमने प्रार्थना कर जाते। जय चाला यो हे अनादि जुना मलका इन्ना कोई नारा लोरा टोले लापो रांची की धरती नु इन्ना बुधवा भगत संचरिया भगत हिरगी एड़पचाली निंग है शक्ति झंडा इजता लगदाम बढ़िया से झंडन ती एड़पान एड़पनता और मर गे सुख के धरती गोड़ लगा और मर हाथ के जोड़ा आँख के बंद करा। जय करम बाबा, जय करम बाबा। या